ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्।
ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ
ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ
ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्। ॐ
ऐं ह्रीं हनुमते श्रीरामदूताय नमः। अतुलितबलधामं हेमशैलभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणमधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ॐ हं हनुमते रुद्रात्मकाय हुं फट्।